माता भगवते महरान की जय। प्रेम सवाल श्री दाता धर्मराज की जय। प्रेम से बोलवई सकल समाज बाबा की हो जाए। जय। देखियो कोयली के जल के उद्देश्य देखैले भेजलियै, कहलियै जे कोयली भगवान तोरा पंख देलकौआ, गे कोयली कोना हिया गुरु बाबा के दुनिया में जो बचबै के लिए चाहे छै त कतै चोर चाचर बगुला की ठाठ नदी तालाब पोखर इनार देखी। कोयली बड़ी देर पहले ही भेजलियै नहीं समाद लए के अयलै की गुरु बाबा जाल के उद्देश्य मिललै कोयली के की नहीं मिललै। श्रवण या कोयली के बाट नियारै छियै जन बिनु पथ पानी ले आत्मा बेकल भए रहलैया। हे बाबू सा या कुछ दूर में देखै छियै सखी बहिन सब पानि भरि रहलैया। से नहीं तऽ जाइ छी चघटिया इनार पर लौकैया दू चार सखी बहिन जल भरि रहलैया। आन जल के कया छियै ओन ला जाओ तो जल ले कमल सुख रहलैया। ए बाबू सा भगवान सा अत चालिए औ समाज बाबा चालिए हे हो भेलियै। ए यौ सवार बाबा। आ चलल उच्च घाटिया गे ए गई ना आरमा। आ ओ हे ये बाबू साहब आये तू घराला हो। ये बातिया आये चलल चौघाटिया गे गई नार पार। हो छान में हे तजुमा बेत कैलियै हो सवार बाबा। आओ जुमलौ चढ़ातिया हो। हे हौइना अरमा। ए गई बहिन सा गे बहिन सा गेयन जाल के कयाछ गे। हेलो गेयन ले जाऊं तो जाल ले कमल सुख रहे गे चैत बैसाख के रोहनी मिर्गिसरा सहजोग उगलिए तरवा घात तरहत गाल लार परौदा जहर समान ला। के जल के कारण एलियो बहिन सब दसो काल जोहर के के करुणा विनती करै छियौ एक चुरू जल दुर्बल के पिया दे। गे भगवान के घर में तोरा सबके पुण्य है तो रे दुर्बल बाबू, तू दूर जो बाबू, तोर शरीर महके छे। ओने लोग छे रे, शरीर में कोढ़िया घाछो भरल सभा छे, कोढ़िया लसेंग होइए इनार पर एते लोग छे, तू दूर जो बाबू। ए गई बहिन सब कते प्रेम से हम कहै छियौ किया तोरा सबके हमरा डाँटै छै। ए ए गई बहिन सा ये जो जल नहीं पिए भी छगटिया इनार पर राम राम के प्राण के कतऽ चलि जाइ छी मास्टर साहब? ए गई आ गई दूरा बाला गई एक बाधा गए अलग देबौगे बैर सा। अलग बहु चढ़ाटिया रे। हे गई ना आरपा आ रे तोहारो रे शरीर से ए रे पिलुआ गिरै छो रे तू उरबा। ए रे गिर चोरया जुर दीना ए रे इना अरबा। ओए! ए गई बहिन सब एक चुरुजा जल नहीं पिए भी ताये इनार पर से हम नहीं तरस कबो। रे कोढ़िया कते से धधा बता के इनार चल एले, इनारो के तू खराब कर देबी, सब पानी के खराब कर देबी तू। गे बहिन एक चुरू जल दे दे, तोरा सबके रास्ता के छोड़ देबू। बहन जी जल पिला दही, आगे नहीं तया जोइनार पमर जेतो। हाँ रे कोरिया तू दूर जो, शरीर महकै छौ। हे बहिन दूर में बैसै छी, जल्दी से जल पिया दे। बहन जी हाँ बोल। पिला दही जल। हम मैं नहीं पिलेबो। किया? होय ना। से की भेलो? ओकर की नाम रहियो, एकटा जलो रहे ललका बाबा। की कहलको? कहलको रे नहीं पानी यार पिया वाला। गे बहिन हाँ आ जोइनार पर कते दिन के बीमारी लाग एलो, इनार पर मर जेतो, कते एकरा घिसिया के फेंकबी? हम नहीं जाने छु कते फेंकबी नहीं। कहै छै हम नहीं जाने छु कते फेंकबी। ठीक छै बहन, तू नहीं पिलेबी तो हम पिला दै छी। पिला दे। एते स्पीड में किया बोले छी? आए आए आगे माता जी आ गई दूरा बालन मासा गई, आगे गारी के गिरा अभी ये एक याजू दी इनार प एक बा आइयो आगे माँ माया दूर लाना मासा आगे गो गोरी गिरा लियो, अब तो इनार गे माइयो। आगे माँ आइयो। एक बात तो नहीं के दे कि आई न एक जाला के बे उदे ऐसा बा। एक पाँव ने जवाब एक दे ए बहन जी। हाँ से सही कहले तू जल नहीं पिलाबै ले। गे लागै छै इनार के जल पताल चलि गेलै। बालू भरे छै भंजी से नहीं तऽ भंजी जल लागै छै दूर चलि गेलै। एक बेर दोनों गरे आंचल खूट जोड़ के देखी जल तक पहुंचैया कि नहीं। दोनों गरे आंचल जोड़ भंजी आए आगे ताजू वही के ए गई माता गए आजू वही के ए गति इनमा ए गई आंचल खूटा जो ओरियई गए। ए गए इना आर पा आ आओ ओ बाबू साओ एक राजू में के एक दिन नमाओ गई जोरा गयो चल तो हे गनो हे गनो ए गए दुलारी ए गए कातौन ए गे जा अलबा ए गई मिलई गे सहो ओ दारी। ए! भांजे ए गया ये नार पर आगे ए कोढ़िया के मार कोरा से हाँ आ ए रे कोढ़िया घिननमा ए गई बहिन साग बहिन न कह पपिहवा के तोरा सबके कते मार मार दिले आगे कते मारी।